हे? आय। ए, का दुकान हे? आय? ए, का दुकान हे, का भाई? मेडिकल हे, डेमो करान दे। तोला नी दिखत हे, पान गुटखा लगे हे ते। ए, कौन दुकान हे जी? हाँ जी। ए, भैया। हैं? एक ठो पान लगा दो। हैं? पान लगा दे, कसम जी। पान बनाओं? हाँ। हाँ, का पान? अरे, जैसने पान, तैसने बना दे। तो बोल, मीठा, पत्ती, बंगला, कपरी, कहीं। बना ना जी, जो भी मर्जी बनाना है, ले अच्छा चल। बनाना भैया, हैं? वाह। या, वो देखा तो नहीं खोले रहे दुकान, नवा नवा हे का जी? अभी नवा नवा खोले हूँ। हाँ, तो मड़ई कहा था, मड़ई पर आए रहे तो नहीं खोले जैसे कि, हाँ, जल्दी बनाओ भैया। मीठा पत्ती बना दे। हाँ। नी जमे ते कान धो के पहनता, पूरा मोर ऊपर उछाल दे। हिचकी आ रही से भैया। त मोरे ऊपर? मोरे ऊपर उल्टा गई जी। त ओला अतक पिए हस, खड़े नहीं हो सकत हस, अउ ओला घरे में जाके पी लेते, हैं? सुन लग गई से। सुन लग गई त कहीं मोरे ऊपर? पान ला पूरा हे दे, एक मई कर दे। भैया, हैं? अब चीखे दे तो। हका हक। ये का नवा हे का, हका हक? हाँ तो जी, हका हक। हका हक नो हे, वो टकाटक हे। हका हक। ले, जब 60 के ले सकता, त दू के चना नहीं ले सके? ए, ये अपना बढ़िया, बढ़िया जी। का बढ़िया? कैसे करबो भैया, मड़ई आँव सगा पारा पहाटिया जाग जी। हाँ? हाँ? आँव समधी एकदम प्यार जी। हाँ? हाँ। तो अतक, हाँ? अतक नहीं पीना चाहिए ना भाई, घर जाना हे तोला। का मतलब अतक पिए से? कैसे करबे, बरदिहा आदमी भैया। हाँ? हाँ? थाके मांझी आबे गरबा गरबा। हाँ? सारे सुर हे एकदम दे। हाँ, एक पूरा मारबे ना, दू बांध के आबे तो ठीक रहा। हाँ, हाँ। हाँ। सोच बात। आप बताओ कथो, तो टावर अप डाउन होवत बर। देसी प्लेन में चलत हे ना भैया। हैं? देसी प्लेन में चलत हे। देसी प्लेन में चल, डीसी प्लेन में चलते हैं। हाँ, ये भैया। हैं? सिगरेट दे, सिगरेट। डगा सकत हे, नहीं डगा दे। हाँ, डगा। हाँ। हाँ, एकरे से तो ज्यादा नहीं पिए, समझे तो साले एकदम पिया दी। अतक नहीं पीना चाहिए ना, घर में पी लेते आराम से। ए, भैया, सिगरेट सुलगिस का दे। ए। हाँ। काय मतलब यहाँ दे, दुनिया भर के पिए से ये दे, मोर कपड़ा लत्ता ल एक मई कर दे। भैया, हैं? सिगरेट ले देना। आप बता तो मुंह काय? मुंह है ये। हाँ। रेलगाड़ी पर बरोबर धुआं मारत हे। ए, भैया। हैं? सिगरेट, पान, बीड़ी के पैसा होइस? पान सिगरेट के होइस हे। हाँ। 10 रुपया, 5 रुपया पान, 5 रुपया सिगरेट। 5 रुपया सिगरेट जी? हाँ। अब पाना 5 रुपया? नहीं, कहे बेसरम पानी। तो दोनों मिला के 10 रुपया। 10। हाँ, तो 10 रुपये होइस भैया। हाँ, हाँ, 10। तब बाकी पैसा वापस कर। त देबे त तू का? हैं? देबे त? अरे भैया, तोला आते साथ पान दे के 20 के नोट दे हो ना यार। कते का? यही कर रखे हो ना भाई। ये तो मैं थैल में नहीं धरे हूँ जी। मैं ये दे, यहू कर लिए। ये दे। ये, मैं आते साथ मरा हूँ ना भैया। तो ये का तो नहीं है रे भाई, ये देगा। देख यार, मोर से फालतू बात मत कर। मोर तो ऐसे नहीं, एक तो मोर दिमाग खराब। 20 के नोट दे हमें यार, तोला फालतू बात करथे। अरे, नहीं दे हस ना दादा, दे रहते कहाँ रहते? ये थैली में रहती, मेरी दुकान में रहती। ये मर्तन मत भगा यार, दे हमें। फालतू बात करथे। मोर पिए खाए तो मत थक जा बे। हैं? ये सादा है दादा, मैं पी खा के बैठे हूँ। पी खा के आके तो पैसा नहीं दे कहा था, 20 के नोट रखा, 10 रुपया वापस कर। नहीं दे हस ना दादा, कहाँ से है? मजाक कर थस का तुम्हें। एक भाई, एक तुम्हें गहिरा जा। तू हत्था लौठी पढ़ी न ठेला सुद्धा। अरे नहीं दे हस ना दादा, कार एक तो अगरबत्ती जलात भाई मैं हा, सुबह सुबह दुकान खोले हूँ, 1 रुपया। यार साले नहीं देवे, कौन से बड़े आदमी बन? अरे हम कल दुनिया पिया बैठे हैं ना, 10 रुपया बन लिया करके पाए। अरे ठेला वाले, रास्ता मत थकते हैं। हाँ? जा, अरे कौन से बड़े आदमी? ते बड़े आदमी बन जा, दू मंजिल में ठोक डारबे। त नहीं दे हस, त नहीं दे हस। जान जान ते बड़े आदमी बन जा। मैं तो नाली में झपाती ते कुकुर पांच घाम मूत के जाती। ए, ते कहाँ पिए भैया? मैं पिए हूँ। देख लेन जान, मोर फोटो चिपका ले घर में। खड़े तो हो ले लेते बरोबर। कोई तो इतना पीटतीस कथों मैं तो मोर पैसा छूट आ जातीस। आप बताओ कथों मैं। एकरे नाम लेके मैं दुकान ला नहीं खोलो कहा था। मोबाइल पकड़। दे मोबाइल पकड़। साले कइथस? हैं? कि नहीं दिखत का? अरे कोने सामने आए रहे? ले आ तो सामने। हाँ, एती आ। कोन हे ते, कइसे ढके? दिखत नहीं तोला, मैं कोन हरव तेला? ए, हाँ, हाँ, फालतू बात मत कर मोर से। मैं फालतू बात हैं? अतेक बड़ रास्ता तो नहीं दिखत हे का? मोला नहीं दिखत, हैं? मोला नहीं दिखत। ए, रास्ता में दिखत के थक जाते हैं। ए, पिया। लगा, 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 लगा। मोर छूटा हे, 10। एकरा, एकरा ना। हैं? एती आते हैं। ते माई लोगन अस ना? मोर पैसा छूटा जाए। ते पूरा जा, तो तेरा इतना अरे काबर ते डिबिया ला खोल परोसे।